ଗୋସ୍ୱାମୀ ଆହ୍ଲାଦିତ ହେଇଛନ୍ତି, ଉତ୍ସାହିତ ହେଇଛନ୍ତି। ଆହା ଆଜି ମୋ ଲକ୍ଷ୍ୟସ୍ଥଳରେ ମୁଁ ପହଞ୍ଚି ଗଲି କହି ସାଷ୍ଟାଙ୍ଗ ପ୍रणिपात ନିବେଦନ କରିଛନ୍ତି। ଗୁରୁ କହିଲେ ମୁଁ ତମକୁ କୃପା କଲି, ତମେ ଭଗବାନଙ୍କ ଦର୍ଶନ କରିପାରିବ। ନା କେମିତି? ନା ଭଗବାନଙ୍କ ଦର୍ଶନ କରିପାରିବ କଣ? ତମେ ତ ସବୁଦିନ ଭଗବାନଙ୍କୁ ଦେଖୁଛ। ନା କେମିତି? ନା ତମେ ଉଠିକି ଯୋଉ ଗାଧଉଛ, ସ୍ନାନ କରୁଛ, ସ୍ନାନ କଲା ବେଳକୁ ଯୋଉ ତିଳକ ଚନ୍ଦନ ଲଗଉଛ, ଯୋଉ 10-12 ଜଣ ବାଳକ ତମକୁ ଆସି ମାଗୁଛନ୍ତି ଟିକେ ଚନ୍ଦନ ଦିଅ ଆମେ ଟିକେ ମୁଣ୍ଡରେ ମାରିବୁ, ସେଇ 10-12 ବାଳକ ଭିତରେ ପ୍ରଭୁ ରାମ ଲୁଚିକି ଅଛନ୍ତି ଆଉ ଲକ୍ଷ୍ମଣ ଲୁଚିକି ଅଛନ୍ତି। କାରଣ ସେ 12 ଜଣ ସାଧାରଣ ବାଳକ ନୁହେଁ, ସେ 12 ଜଣ ହେଲେ ଦେବତା। ତା ଭିତରେ ପ୍ରଭୁ ରାମ ବି ଅଛନ୍ତି, ଲକ୍ଷ୍ମଣ ବି ଅଛନ୍ତି। ନା 12 ଜଣ ଛୁଆଙ୍କ ଭିତରୁ ମୁଁ ଜାଣିବି କିଏ ରାମ କିଏ ଲକ୍ଷ୍ମଣ? 2 ଜଣ ହେଇଥିଲେ ଗୋଟେ ହଁ ଧରି ହବ କି କଣ ହବ। 12 ଜଣଙ୍କ ଭିତରୁ ମୁଁ ଜାଣିବି କିଏ ରାମ? ନା ଗୋଟେ କାମ ତାହେଲେ କରିବା। ହନୁମାନ କହିଲେ ତମେ ଯୋଉ ଗଛ ମୂଳରେ ବସିକି ଚିତା ଲଗଉଛ, ଅଶ୍ୱତ୍ଥ ଗଛ ମୂଳରେ, ସେଇଠି କଣ କରିବି ନା ଚନ୍ଦନ ଲଗେଇବା ସମୟରେ ମୁଁ ଶୁଆ ରୂପଟେ ଧାରଣ କରି ବସିବି, ଶୁକ ରୂପଟେ, ଶୁକ ପକ୍ଷୀ ରୂପ ଧାରଣ କରିକି ସେ ଡାଳ ଭିତରେ ଡାଳ ଉପରେ ବସିବି। ଆଉ ତମେ ଯେତେବେଳେ ଚନ୍ଦନ ଲଗଉଥିବ, ତିଳକ ଧାରଣ କରୁଥିବ, ସେତେବେଳେ ସେଇ ଚନ୍ଦନକୁ ଯେତେବେଳେ ମାଗିବାକୁ ଆସିବି ସେ ବାଳକ ମାନେ, ମୁଁ ଯେତେବେଳେ ଚିଲେଇବି ତମେ ଯେତେବେଳେ ଚନ୍ଦନ ଦଉଥିବ, ମୁଁ ଯେତେବେଳେ ଚିଲେଇବି ଆଉ ତମେ ସେତେବେଳେ ଯାହାକୁ ଚନ୍ଦନ ଦଉଥିବ ସେଇ ହେଲେ ଭଗବାନ ରାମ। ଏଥର ବୁଝିପାଇଲ ତ? ନା ହଁ ଏଥର ଠିକ ଜାଣିପାଇଲ। ଗଛ ଡାଳ ଉପରେ ବସି ପଡିଲେ ହନୁମାନ ଶୁଆ ରୂପକୁ ଧାରଣ କରି, ଇଏ ସେଇ ଗଛ ମୂଳରେ ବସିକି ତିଲକ ଲଗଉଛନ୍ତି, ଚିତା ଲଗଉଛନ୍ତି। ଆସିକି ମାଗିଲେ ଦେବତାଙ୍କ ପରେ ଦେବତା, ଲାଷ୍ଟକୁ ପ୍ରଭୁ ରାମ ଆସି ପହଞ୍ଚିଲେ। ୟାଙ୍କୁ ହନୁମାନଙ୍କୁ ଚିହ୍ନିବା ପାଇଁ ପଡିଲାନି, ଇଏ ଜାଣିଗଲେ। ଆଉ ଶେଷରେ ତ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆଉ କିଏ ଥିବେ? ସେଇ ପ୍ରଭୁ ରାମ। ତଥାପି ହନୁମାନ କଣ କଲେ? ଜଣେଇ ଦେଲେ, ତାଙ୍କ ଶବ୍ଦ ପ୍ରୟୋଗ କଲେ, ଶୁଆ ରାବେଇବାରେ ଲାଗିଲା। ଆଉ ଯାହା ଫଳରେ ହନୁମାନ ସେଇଠି ଗୋସ୍ୱାମୀ ତୁଳସୀଦାସ ମହାରାଜଙ୍କୁ ଜଣେଇ ଦେଇଛନ୍ତି ଏ ରାମ। ଆଉ ଗୋସ୍ୱାମୀ ତିଳକ ଲଗେଇକି ପ୍ରଭୁ ରାମକୁ ପ୍ରଗାଢ଼ ଆଲିଙ୍ଗନ କରିଲେ। ଭକ୍ତ ଭଗବାନଙ୍କର ଅପୂର୍ବ ମିଳନ ଘଟିଲା। ଭକ୍ତ ଭଗବାନକୁ ଛାଡୁନାହାନ୍ତି, କି ଭଗବାନ ଭକ୍ତକୁ ଛାଡୁନାହାନ୍ତି। ତେଣୁ ପ୍ରଭୁ କୃପା କଲେ। ଗୋସ୍ୱାମୀ ତୁଳସୀଦାସ ମହାରାଜ ଗୁରୁଙ୍କୁ ନମସ୍କାର କଲେ, ଭଗବାନଙ୍କୁ ନମସ୍କାର କଲେ। କାହିଁକିନା କବିର କହିଥିଲେ, ଗୁରୁ ଗୋବିନ୍ଦ ଦୌଖଡେ କାହିଁକି ଲାଗୁ ପାୟ, ସମ୍ମୁଖରେ ଗୁରୁ ଦଣ୍ଡାୟମାନ, ସମ୍ମୁଖରେ ଭଗବାନ ଦଣ୍ଡାୟମାନ। ତୁ କାହାକୁ ପ୍ରଥମେ ନମସ୍କାର କରିବୁ? ନା ଗୁରୁ। କାହିଁକି? ନା ତତେ ଆଜି ଭଗବାନଙ୍କୁ ପୁରା ଚିହ୍ନେଇ ଦେଇଛନ୍ତି ଗୁରୁ। ତେଣୁ ଗୁରୁ ସିଏ କିଏ? ଗୁରୁ ମନୁଷ୍ୟ ନୁହନ୍ତି ଯେ, ଗୁରୁ ସ୍ୱୟଂ ପରମ ବ୍ରହ୍ମ। ଜୀବ ଉଦ୍ଧାରିବା ପାଇଁ ମୋ ମନରେ କରିଛନ୍ତି ନାନା ନାମ ମନରେ, କରିଛନ୍ତି ନାନା ନାମରେ ମନରେ, ଦେଇଛନ୍ତି ନାନା ନାମରେ ମନରେ। बोल भक्त वत्सल भगवान की। गुरु मनुष्य बुद्धिस्तु मंत्र चाक्षर भावनम। गुरु मनुष्य नुहंती जे, गुरु स्वयं परम ब्रह्म। जीव उद्धरिबा पाई हो मनरे, बहिछंती नाना नाम। बस रो नाटा सिना अलगा, किंतु भुवनेश्वर नयागढ़ 6:30 बेलू गोटे बस थी, 8:30 बेलू गोटे बस थी, 12टा बेलू गोटे बस थी, 4टा बेलू गोटे बस थी। बस ना अलगा, टाइम अलगा, किंतु काम तो गोटे ना। भुवनेश्वर नयागढ़ छाड़ीदवा, सेमिति गुरु को ना अलगा ही थई पारे, बाटटा अलगा ही थई पारे, मार्ग अलगा ही थई पारे, किंतु काम होची गोटे, लक्ष्य स्थल रे आसी पहुंचई दवा। ये होची समस्त गुरुंकर कार्य। मोर अनुरोध, उपयुक्त महापुरुषों को निजर गुरु रूप में वर्ण करंतु एवं तांको ठारे परमार्थ निरूपण करंतु। काहेकि ना जपत निरंतर नाम तुम्हारा, जपत निरंतर नाम तुम्हारा, अपने ही छोड़ो तेरा द्वारा। राम भक्त मोहे शरण में लीजे, राम भक्त मोहे शरण में लीजे। भव सागर से तार तमन बिनती बारंबार। श्री राम जय राम जय जय राम, संत मोचन जय हनुमान। श्री राम जय जय राम, संत मोचन जय हनुमान।
बोल श्यावर रामचंद्र भगवान की। जो रामचरित मानस को दीर्घ 25 वर्ष धरि आपण माने सुनिलेनी सेही रामचरित मानस को रचना करथिले गोस्वामी तुलसीदास महाराज। आ ये होची तांकर जीवनी आपण मानकर सुनिवार प्रयोजनता रहिछि। कारण सिना काहे किसी लिखिचंती एते बड़ ग्रंथ को से कोन पई लिखिचंती केते बड़ ग्रंथ श्री रामचरित मानस लिखिवार एकमात्र कारण कोन तार एकमात्र कारण समस्ते भगवान रामंकर चरित्र भितर निजको प्रवेश कराते समस्त को भितर भगवान राम को देखते। रामचरित मानस रे केतटा कांड 7टी कांड। रामचरित मानस होची गोटे पुष्करणी गोटे सरोवर। रामचरित मानस रे गोटे पुष्करणी गोटे सरोवर गोटे पुष्करणी की दिया पे पाहच थाए सेमिति रामचरित मानस रूपक सरोवर बा पुष्करणी भितर प्रवेश करिया पई हेले 7टा पाहच अछि। कोन कोन 7टी कांड बाल्यकांड अयोध्या कांड अरण्य कांड किष्किंधा कांड सुंदर कांड लंका कांड उत्तरा कांड ये होची 7 कांड। ये 7 कांड बा 7टी बाट ए 7टी पाहुच दे 7टी पावच को अतिक्रम करी आमे रामचरित मानस रूपक सरोवर भितर प्रवेश करि परिबा होची प्रथम। द्वितीय आपण देखिबे जो गाँ मझे गोटे पोखरी थाए जो साई सब रही विभिन्न साई थाए गाँ मान से गोटे साई तुठ अलग से ए तुठ देकी जीवे सेकेंड साई तुठ अलग सेमती गाँ मझे पोखरटी अच्छे मैंने तुठ तार विभिन्न थाए सेमती ये सरोवर भितर प्रवेश करने 4टी तुठ अच्छी कौन कौन ना से 4टी तुठर विषय जानवर बहुत आवश्यकता रही बहुत दरकार रही कौन ना 4 तुठ गोटे हूँ कर्मर तुठ गोटे हूँ भक्तिर तुठ गोटे हूँ ज्ञानर तुठ आ गोटे वैराग्यर तुठ। प्रथम हूँ कर्मर तुठ। कर्म आमे काम करुचे कौ मान द्वारा आम भितर जो सब कर्मेन्द्रिय मान अच्छा से द्वारा आम काम करुचे तेणु प्रथम किए देखु मूल्यवान इंद्रियटी आमर हूँ दर्शन इंद्रिय आम देखुचे नुहे कि दर्शन इंद्रिय आम देखुचे नजर सम कहा देखा कौ भाया आम जानी ये आम देखुचे बसी भगवान कथा को शुणुंट प्रभु कथा को शुणुंट हरि कथा को शुणा लोक जी आसवे आ बाकी जो सब लोक कौटी अधिक बढ़े हरि कथार आसवे कारण भल जिन देखा भल लगे ना भल जिन देखा आमको ठीक लगे ना ये कलिजुग विनाश काले विपरीत बुद्धि समस्त भितर आसीज भल जिन देखा भल लगे जहाँ हो आपण मैंने जी बसुँच मत शांति लगे टिके नीरव लगे पाटितुन टे शुभिला नहीं एवं शांति आपण मैंने शुणुंट बोली मत अनुभव हो दर्शन इंद्रिय आखि आखि द्वारा आम देखा भल जिन देखा आप परीक्षा करके देखिपार कौन परीक्षा करके देखिए आप गोटे जगार मोबाइल नहीं आस फोन नहीं आस फोन जेकोसी गोटे जिन मारिदे जेकोसी गोटे जिन गोटे जगार बही थोड़े पाठ बही नजर कौटी की जीव आगे से फोन प्रति पाठ बही प्रति आस हरि कथा सत्संग चली हठात लाइन टा पड़े जाइए जेनेटर बाजुच प्रवचन जी शुभाजी जेनेटर ताठ अधिक शुभाजी कान कर्णेन्द्रिय भलटा शुभाजी भल कथा कहूँ सी गुटु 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 आज ताकू शुभाजी। द्वितीय तृतीय जीभ जीभ द्वारा आम कौन करवा 2टा काम करवा प्रथम इंद्रिय कौन दर्शन इंद्रिय आखि देखा चक्षु जिह्वा चक्षु कर्ण तापर जिह्वा जीभ द्वारा 2टा कार्य हम कौन गोटे कथा कहवा आ गोटे स्वाद बारी आखि 2टा काम गोटे देखा कान 2टा काम गोटे शुणा जीभ केतेटा गोटे काम केतेटा 2टा स्वाद बारिया ता सहित कथा कहवा ताले जीभटा कम सब 2टा हाथ 2टा गोड़ 2टा कान 2टा आखि 2टा किंतु जीभ गोटे जीभ जेहेतु गोटे ता काम भी सब 2टा माने अधिक किंतु सी जेहेतु समस्त गोटे कम तुम 2टा काम को जिते कम करवा सेते भल जिते कम पारिया सेते कथा ही परिबा जीवा मध्य नियंत्रण ही परिबो नाही कथा कौतुक चलती सर भल कथा कहले कौन हम जिह्वा पवित्र हम सर्वदा भगवान को नाम उच्चारण कले कौन हम पवित्र हम मन पवित्र हम अंतकरण शुद्ध हम निश्चित भाव स्वाद खाइबा खाद्य श्रृंखल
ଯଦି ଖାଇବାରେ ଶୃଙ୍ଖଳା ଅଛି, ଯଦି ଖାଦ୍ୟରେ ଶୃଙ୍ଖଳତା ଅଛି, ତାହେଲେ ଆପଣ ଦେଖିବେ ସେମାନେ ବହୁତ ମାନେ ଜ୍ଞାନୀ ହୋଇଥାନ୍ତି। ତାଙ୍କ ଜ୍ଞାନର ବହୁତ ସ୍ତର ରହିଛି ନା, ସେ ବହୁତ ଉଚ୍ଚ ସ୍ତରର ଉଚ୍ଚ କୋଟିର ଜ୍ଞାନୀ ହେଇଥାନ୍ତି ଖାଦ୍ୟ ଶୃଙ୍ଖଳା ଯଦି ଥାଏ। ଆଉ ଯୋଉଠି ଯାହା ମିଳୁଛି ତାକୁ ଯଦି ଆମେ ଖାଇଦେଲେ ତାହେଲେ କଣ ହବ? ତଦ୍ୱାରା ମଙ୍ଗଳ ହବନି। ତଦ୍ୱାରା କଣ ହବ ନା ଧୀରେ ଧୀରେ ଆମ ଭିତରେ ଯଦି ଖାଦ୍ୟ ଶୃଙ୍ଖଳା ନ ରହିବ, ସାତ୍ତ୍ୱିକ ଖାଦ୍ୟ, ରାଜସିକ ଖାଦ୍ୟ, ତାମସିକ ଖାଦ୍ୟ। ସାତ୍ତ୍ୱିକ ଖାଦ୍ୟ ଏଇ ମନ୍ଦିରରେ ପ୍ରସାଦ ଆପଣ ମାନଙ୍କୁ ରହୁଛି, ପ୍ରସାଦରେ ଯଦି ଲଙ୍କା ଗୁଣ୍ଡ ପଡିଗଲା ସଇଲା, ତାକୁ ସାତ୍ତ୍ୱିକ ଖାଦ୍ୟ କୁହାଯାଇ ପାରିବନି। ମସଲା ପଇଲା ମାନେ ସିଏ ସାତ୍ତ୍ୱିକ ଖାଦ୍ୟ ହେଇପାରିବ ନାହିଁ। ତାମସିକ ଖାଦ୍ୟ, ମାଛ ମାଂସ ତାମସିକ ଖାଦ୍ୟ। ତେଣୁ ଇଏ ଖାଦ୍ୟଠୁ ଆମେ ଯେତେ ନିଜକୁ ସଂଶୋଧନ କରିବା, ସେତେ ଆମ ଉପରେ ତାର ପ୍ରଭାବ ପଡିବ। ବାପା ମାଙ୍କ ପ୍ରଭାବ ସବୁବେଳେ ପିଲାମାନଙ୍କ ଉପରେ ପଡେ, ଖାଦ୍ୟର ପ୍ରଭାବ ସବୁବେଳେ ନିଜ ଉପରେ ପଡେ, ଏହା ନିଶ୍ଚିତ। ଗୋଟେ ବାପା ମାଙ୍କ ପ୍ରଭାବ, ଗୋଟେ ଖାଦ୍ୟର ପ୍ରଭାବ। କେମିତି ବାପା ମାଙ୍କ ପ୍ରଭାବ? ଗୋଟିଏ ମା ମାନେ ଜଣ ଘରକୁ ଗଲା ବେଳକୁ ସେ ଗର୍ଭବତୀ ଅଛନ୍ତି, ଗର୍ଭିଣୀ ଛୋଟିଆ ଛୁଆଟିଏ ତାଙ୍କ ପେଟ ଭିତରେ ଅଛି। ସିଏ ଯେତେବେଳେ ଗର୍ଭବତୀ ଅଛନ୍ତି, ସେ ଚାକିରି ଗୋଟେ କୋଉଠି କରିଛନ୍ତି। ଗର୍ଭବତୀ ଥିବା ଟାଇମରେ ବି, ସମୟରେ ବି ସେ କିଛି ଦିନ ସ୍କୁଟି ଧରିକି ଯାଇଛନ୍ତି, ଅଫିସକୁ ଯାଇଛନ୍ତି। ତା କିଛି ଦିନ ପରେ ବାବା ଯାଇକି ତାଙ୍କ ଘରେ ପହଞ୍ଚିଯାଇଛନ୍ତି। ଛୁଆଟି ଜନ୍ମ ହେଇଛି। ସିଏ ତାର କଣ କରୁଛି, ଖଟ ଭିତରେ ତାର ଖାଲି ଏମିତି ଗାଡି ଆକ୍ସିଲେଟର ମୋଡିଲା ଭଳିଆ ଖାଲି ତାର ଘଷି ଘରେ ଖାଲି ମୋଡୁଛି, ଆକ୍ସିଲେଟର ମୋଡିଲା ଭଳିଆ ଖାଲି ମୋଡୁଛି। ପଚାରିଲେ କଣ ଇଏ କଣ? କଣ ଖାଲି ଗାଡି ମୋଡିଲା ଭଳିଆ, କଣ ଖାଲି ବାଇକ୍ ଆକ୍ସିଲେଟର ମୋଡିଲା ଭଳିଆ ବସିକି ହାତ ଖାଲି ଏମିତି ହଉଛି? ପଚାରିଲେ। ସେଇ ଜାଗାରେ ସେ ମାଟି ଉତ୍ତର ଦେଲା, କହିଲା କଥା କଣ କି? କଥା କଣ କି, ମୋ ପୁଅ ଯେତେବେଳେ ମୋ ପେଟରେ ଥିଲା, ସେତେବେଳେ ମୁଁ ବା ସବୁଦିନ ସ୍କୁଟି ଧରିକି ଯାଉଥିଲି ଅଫିସ। ପ୍ରଭାବଟା ଯାହାହେଲେ ଟିକେ ପଡିବ ନା, ଯାହାହେଲେ ପ୍ରଭାବ ପଡିବ।